मसाला तैयार हो गए संगवारी हो। ये नींबू ल काटहूँ, ओला बाद में डालहूँ सरसों तेल ला, अउ धरेच के बेरा। त चल नींबू ल काट लेथों मैं। रख बेटा रख, उही में धर रख। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। और जो भी मोर चैनल में नया आए होहू भाई बहनी, ते मन प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू और लाइक शेयर भी कर देहू भाई, झन भुलाहू। हमर गांव साइड अब्बड़ ठंड बढ़ गे संगवारी हो ए साल। तो हमर तनी तो पिछले साल मतलब ना दिसंबर पर सबसे ज़्यादा ठंडा चालू हो जाए बढ़े के, अभी तो ये साल अभी से ठंडा बढ़ गे हे संगवारी हो। और तुहर तन कतना ठंडा करत तेन मोला कमेंट करके बताहू। पिछले वीडियो में बताए रहे हों ना संगवारी हो आप मन ला कि मैं नींबू का अचार धरहूँ करके, तो आज मैं धरहूँ अचार ला। तो चलो जाबो नींबू तोड़े बर। चला बेटा। एमे तोड़बो संगवारी हो नींबू। एला बताहू जे जानत हो ते ह छत्तीसगढ़ी में एला काय बोलथे तेला कमेंट करके। धान कटाई पहली चले हाथ वाला ना, त एकर सबसे ज़्यादा काम रहे संगवारी हो। सब्बो घर रहे रहे एह दो तीन ठन। अब तो हार्वेस्टर के आए के बाद से एकर काम बंद हो गए हवे। चला बेटा नींबू तोड़बो। चलना मैं धर के लेगत हूँ। ये दागेन संगवारी हो हमर नींबू पेड़ जगह, देखो मस्त कतना बड़े बड़े हवे तेला। अउ नहीं दिखत होही अच्छा से ना, त अभी तोड़हूँ त देखाहूँ संगवारी हो। एमे बहुत सारा फरे रिहिस हवे नींबू हा, अउ हमर देवर मन हा तोड़ के ओमन धर डरे हवे, त कुछ बचे हे तेला हमन तोड़बो। अतना फरे रिहिस संगवारी हो, देखो ओ साइड पूरा लीदर गे हवे। हमर नींबू पेड़ एकदम मस्त है संगवारी हो, काबर कि ये है ना गर्मी में भी फरे रथे मस्त, और बरसात में भी फर रथे, दोनों फसल में फरे रथे, मतलब हमेशा हमन ला नींबू देते रथे। ये पेड़ मन ला ना मोर हस्बैंड लगाए है संगवारी हो, तेकर नाम से हमन नींबू खात हन ना जी। हाँ। चल त तोड़बो हमन नींबू। मोर से टूटही? मोर से नहीं टूटत हे। वही दे, फंसत नहीं है मोर से। हाँ, देखा दे बेटा, हमर संगवारी मन ला हमर नींबू कतना बड़े बड़े हे। बता। कतना बड़े बड़े नींबू हे संगवारी हो। बहुत बड़े बड़े हे कथे संगवारी हो। ये मोर बेटा तोड़ के तोड़त हे, तेल बीनत हे संगवारी हो। बीन बीन के आन दादू। ये देखे संगवारी हो, मैं नींबू बीनत हूँ। ये दे। ला बेटा, जल्दी बीन के ला, हैं? वहाँ बहुत सारा नींबू तोड़ डरे संगवारी हो, ये दे। ला बेटा, ला। ये में डालत जा, हैं? बिना के बेटा सब्बो हा। बचे हे ओमन हा, ओमन बचे हे, बीन के लाबे। जा ना ता। जा बीन के ला तहन ओ पेड़ में जाबो, हैं, एमे के टूट गे। हाँ। मोर बेटा बहुत काम करत संगवारी हो। ना दादू? अतना सारा लिहिच बीने हे ना रे। वो पेड़ में केतना सारा तोड़े हन संगवारी हो, एमे भी बहुत सारा फरे हवे, देखव ये दे। त ये पेड़ के ला भी नहीं तोड़त हन हमन हा, काबर अतना अकन हमन ला बहुत ज्यादा हवे। हमन ला 100 ठन बस धरना हे संगवारी हो, ज्यादा धरन नहीं, काबर मैं ह ज्यादा नींबू का अचार खाव नहीं, अउ मोर हस्बैंड बस खाथे। अउ मैं ह तो गर्मी में आम के अचार भी धरे हों ना, त मोला आम अचार पसंद हे, त ओकर लिए त अतना फुल हो जाही। त चल अब जाबो। मंगलू के मोसा हे तेल देखा देन। हाँ, हमर जाम पेड़ में वहाँ बंदर बैठे संगवारी हो, देखो। नींबू ला तो तोड़ के रख ले हन संगवारी हो, ये दे हमन हा। एला 10-15 मिनट के लिए मैं हा गरम पानी में डुबाहूँ, काबर कि ये थोड़ा कड़ू टाइप रथे ना ऊपर के छिलका हा, तेकर कड़वाहट पन निकल जथे गरम पानी में डुबाए से। अइसने तो हमर माँ घर तको धरथे, अउ इहों भी धरथे हमर देरानी मन हा, त देखे हँव मैं हा। अउ हमर मौसी ल पूछे हँव त वो बतात रहिस हे कि वो हा त अइसने गरम पानी में हा डुबाव नहीं करके, वो सीधा एल काट के ना नमक डाल के 2-3 दिन के लिए धूप में छोड़ देथे, ओकर से भी एकर कस्सा पानी निकल जथे करके बतात रहिस हे। लेकिन हमन तो अइसने उबाले वाला धरथन संगवारी हो, तब मैं हा वइसने धरहूँ, एल गरम पानी में डुबाहूँ, तेकर बाद मसाला तैयार करहूँ, ओला आगे वीडियो में देखाहूँ। त चल एला गरम पानी में डुबा लेथन। ये 100 ठो डुबाए हँव संगवारी हो एमे, अउ बचे हे एदे अतना अकन। एला मोर भैया लेगही काली। ये मिर्ची लाए हँव संगवारी हो, खड़ी वाला उपयोग करत हँव मेहा। एकर डेटका मन ला तोड़हूँ, एला हल्का से तेल में तलहूँ मेहा, अउ ओकर बाद मिक्सी में थोड़ा खुरदुरा पीसहूँ, दरदरहा टाइप में। अइसने मोर मौसी बताए हे, मेहा तो हर साल वो पीसी मिर्चा वाला में बनात रहेंव, लेकिन मौसी ल पूछे हँव ए साल त बताइस हवे ओहा कि हमेशा मैं वइसने धरथों रे, धर के देखबे, बहुत अच्छा लगथे कहिके। त ए साल मैं वइसने बना के देखत हँव संगवारी हो। एकर डेटका मन ला तोड़ लेथों मेहा। चटनी धरे बर मसाला तैयार करत हँव संगवारी हो। ये सरसों ला भी करहूँ। अब ये हो गे संगवारी हो, अब एला उतारहूँ, एकर बाद मेथी करहूँ। अतने पन एल कौले हन संगवारी हो, काबर कि जादा कौल देबे ना, जले टाइप में हो जाही, त कड़ू लागे ल धर लिही तेकर नाम से। ये मेथी ल डालत हूँ। ये मिर्ची ल मैं थोड़ा से धूप में सुखा रहे हूँ संगवारी हो, काबर कि एम नमी आ जाथे, उतना टाइम बताए बर भुला गे रहेंव। तेल में तलहूँ और तेल गरम हो गए हे। ये दे। अब यहू तला गे संगवारी हो, एला ज्यादा तलना नहीं है, हल्का से तलना है। एकर बाद पीसहूँ मसाला मन ला मिक्सी में। ये हो गया, अब एल निकालत हूँ। ये दे अतने पन पीसना है संगवारी हो हमन ला। अब अइसने सब मसाला ल पीस लेथों। ज्यादा चिकना नहीं करना है, अइसने खुरदुरा पीसना है। सब मसाला तैयार हो गए संगवारी हो, ये दे। अब ये सब मन ला मिक्स करहूँ। अब मोर नींबू ल भी अतने पन करे हूँ, ये दे, ज्यादा उबाले नहीं हूँ। अउ ये हल्दी ल भी हल्का से कौले हूँ संगवारी हो तेल में। त चले, मन ला सब ला मिक्स कर लेथों मैं। मस्त खुशबू आत हे संगवारी हो। अब मसाला तैयार हो गए संगवारी हो। ये नींबू ल काटहूँ, ओला बाद में डालहूँ सरसों तेल ला, ओला धरेच के बेरा। त चल नींबू ल काट लेथों मैं। रख बेटा रख, उही में धरो रख। ऐसे चार फौली वाला धरत हूँ संगवारी हो मैं हा, त इसने सब ला काट लेथों। नींबू पूरा कटा गे संगवारी हो, अब एम सरसों तेल मिलाहूँ। थोड़ा थोड़ा डाल के मिलाना है संगवारी हो। चल अब इसने पूरा ल मिला लेथों। मिर्चा ल मिक्सी में पीसे हों, ते ह अभी ल खरखरे गला म हवे संगवारी हो, गेच नहीं है। उतना बेर मसाला तैयार करके रखे रहे हों संगवारी हो, धरे नहीं रहे हों, तेले अभी धरत हों। उतना मोर बेटा भूख लागत हे कि कहत रहिस हवे, त ना लेट हो जाही करके खाना सब्जी ल पहली बना ले हों। अउ मोर हस्बैंड भी बाजार चल दे रहिस हे, तेकर नाम से नहीं धरे हों, त ये अभी धरत हों। ये पहली से मसाला तैयार करके रखे रहे हों संगवारी हो। एमे तीन चीज मिले हवे, एम जीरा, धनिया अउ अजवाइन अउ सौंफ भी मिले हवे। चार चीज जी, एक चीज ला भुला जाते हम। चारों मिले हवे, ओला मैं पहली से पीस के रख ले रहे हूँ। ओला ये सब में मिलाहूँ। चल त संगवारी हो, मैं सब ला इसने धर लेथों। मैं त इसने धरत हूँ संगवारी हो, इसने आथे मोला त। अउ आप मन कैसे धरथो, मोला कमेंट करके बताहू अचार ला। ये मोर नींबू का अचार धरा गे संगवारी हो, ये दे मस्त दिखत हवे। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय।